हमार कमर ए बाबू करोड़ी बाहो भइल कितना जना के कमजोरी बाहो। खेसारी लाल यादव और शिल्पी राज के एगो गाना अनंता म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल से रिलीज होइल बा, जौना एल्बम के नाम बा कमरिया पर भाला चली। हालांकि रोड़ा सब गीत के सुन लेले होखेम, वीडियो देख लेले होखेम, अगर ना देख ले होखेम तो जाके देख ले। हालांकि ये वीडियो में का कुछ खास बा हम रोड़ा सब के बीच ई बतावे आइल बानी। अब नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में रोड़ा सबे के स्वागत बा। अगर अभी तक रोड़ा भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के ढेर सारा लाइक भी कर दी। अब देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलते नहीं बता रहा बानी कि खेसारी लाल यादव और शिल्पी राज के ई गाना काफी धूम मचा रहा बा, जौन एल्बम के नाम बा कमरिया पर भाला चली। एमे शिल्पी राज और खेसारी लाल यादव के गायकी के एगो अलग ही अंदाज दिख रहा बा, जौन काफी भोजपुरिया के खाटी माटी के आवाज और अंदाज दिख रहा बा। साथे साथे बता रहा बानी कि भोजपुरी के पुरानी सभ्यता के परंपरा धोती, खेसारी लाल यादव जी यह वीडियो में रोड़ा सही सुन रहा बानी, धोती के इस्तेमाल कैले बारन, धोती पहनले बारन, धोती और इस गंजी में नजर आवत रहा, साथे साथे कमर पर गमछी बनले बारन। आ यह गीत के राइटर दोसर केहू ना बल्कि बहुत सुंदर गायक के हिरान स्टार टुनटुन यादव जी यह गीत के लिखले बारन। साथे साथे यह गीत में म्यूजिक डायरेक्टर के काम आर्या शर्मा जी कैले बारन और पवन पाल जी यह वीडियो में काम कैले बारन, यानी वीडियो के डायरेक्ट कैले बारन। रोड़ा सभे के न्यूज खबर कैसन लागल रोड़ा सभे कमेंट बॉक्स में आप राय जरूर रखें। साथ साथ दोस्त यार में दबा के शेयर करी। धन्यवाद।